भोजपुरी के मोहम्मद रफी सलमान खान कहाँ गायब हो गए, अभी तक आता पता नहीं के। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, कैसन बानी जा रहा लोग। उम्मीद बा कि मस्त हुकम जा, स्वस्थ हुकम जा। बता दे रहा लोग के कि पावर स्टार पवन सिंह जी के धनिया ये जान गाना के पोस्टर 3 से 4 दिन अला हो गए, लेकिन अभी तक ले गाना के टीजर ना आई। का कारण बा, कौना कारण बस टीजर ना आई। ये चौहान जी एक दिन पहले आके लाइव बोलनी कि टीजर 11 बजे आई। टीजर शेयर भी हम कर दिले बानी, काल सवेरे 11 बजे आ रहा बा। रउआ लोग से हाथ जोड़, लेकिन 2 दिन 11 बज के बीत गई, लेकिन अभी तक धनिया ये जान गाना के टीजर ना आइल। धनिया ये जान गाना के टीजर अब से रिलीज कर दिया चाहत रहे, काहे से कि पावर स्टार पवन सिंह जी के फैन के बेसब्री से इंतजार बाटे कि धनिया ये जान गाना जल्दी आओ जल्दी आओ, लेकिन अभी तक गाना ना आइल। का कारण बा, क्यों ना कारण बस से गाना नहीं आवत। लेकिन जैसा ही अपडेट मिली कुछ तो रउरा लोग के जरूर बताइम। और एगो खुशखबरी निकल के आवत बा कि पावर स्टार पवन सिंह जी के बैक टू बैक गाना के शूटिंग स्टार्ट हो गई बा। जौन की शूटिंग से कुछ तस्वीर एगो फोटो वायरल भइल बा, जौन की स्क्रीन पर रउरा लोग खुद देखत हइन जा। तो भाई लोग पवन सिंह के गाना के शूटिंग अब स्टार्ट हो गई बा। अब लगातार गाना आई और आई तो अब धमाका होई।